हे भगवान, हे भोले बाबा, सब आदमी सावन के पावन में सब आदमी जल ढले जाता। हमरा नसीब में ना होई का? हम तो नहीं जाती बाबा के दरजा पर। हे भोले बाबा, हमरो तनी पार घट लगा दी, हम तनी राव पैसा से देखो हिले नहीं के, पानी में सब डूबल पड़ल बा, खाए के तो घर हिले नहीं के। हम मन चाहता जे जाई तनी बाबा के दरजा पर। एगो बकरिया बा, सोचा तनी बकरिया बेच दी, कुछ पैसा हो जाए तो ये पैसा से हम घूमती। बाबू, हाँ बाबू रे, हाँ तने है ना तो हाँ बोलो। सोचा तनी जे बाबू रे सावन में तनी जाती, हम तनी भोले बाबा के दर्शन कर रही थी। हाँ पैसा से तो होले नहीं के। हाँ सोचा तनी बकरिया बेच दी। हमार बकरी ना बेचाई, हम ना बेचे देव कुछ। बाबू होंगे नानू बोलल जाला, बाबा के दरजा पर जाए के बा। ना हमार बकरी उकरी ना बेचाई। हे भोले बाबा, ऐसा ना बाबा है तनी सद बुद्धि दो। बाप बुढ़ा गल बा, चौथा बाबा हम घूम ली तो बाबू को बेचे ना। हमार एगो बकरी बा, हम बेच देम तो हम बकरी से केना होई? खर्च हमार संसार केना चली? हे भोले बाबा, बाबा हमरा ना दया करम का? अच्छा चलो तनी देखो तनी केहू से अगर भेंट उठ होई, केहू से कहल जाए हमार दुख सुख अगर सुनी, कुछ व्यवस्था लगा दे। जय हो भोले बाबा, तनी चल के देखो तनी रोड के वो बाकी ना डारो तो दर्द बा, तब तो सोचा तनी बाबा के दरबार तनी जाई, तनी दर्शन वर्शन कर ली, देखो तनी नौकरी में केहू आवता कि ना। कुछ लोग तो नहीं खे। ये साल तो ले गइल बाढ़ हुए ना, सब गन्ना खराब हो गइल बा। खैनी खइबा का पार्टनर? हे बाबू, ने सुन बसन का हो लान चिल्लात रह, दिमाग खराब कइले बारो। रोज तार खैनिए चाहिए, अपने भाई खैनिए ना मांग के लेनी, अपने दूसरा के उसे। हे बाबू खोइनी नानू चाही, एने लगे आवा, एने तनी आवा ना, हमरा से चलल नहीं के जात। बाबू दोगला बा। उतना टीटी में मत करियो, ठीक बानू? जाके अपन घरे करियो नक्शा, एजा ना। ए बाबू तनी चल एगो तो का हो जाई, हमरा से चलल नहीं के जात। चले के का खेला कोइले बरन, अब ये बाकी रह गेल बुढ़वा सन के बात सुने। बकचोद हुआ का तू? जाने का बोला था? मुंह तो हुकी एक पानी ए बाबू काहेंगे किसी और तरह से का बार-बार पसंद कर बोलो का हो? तनी बैठो, हमरा तनी दुख सुख सुनला लेके एगो बात का भइल त कह न, कह त कह का बात। बाबू रे, हम चाहो तनी कि जितनी बाबा के दरगाह पर घूम के आई, हमरा लगे पैसा से नहीं के की ना जाई, तनी के कुछ हमरा के व्यवस्था करके भेजे बाबा के दरगाह पर। घर के लोग कौन सी पैसे से नहीं देत? ऐसे नहीं के सब पानी से डूबल पड़ल बा। ए मर्दे, ये तो बड़ी दशा बहु। लइको इनकर का जाने लइकवा मतलब पैसे से नहीं देत ना? ना बाबू एको पैसा नहीं के दे। कौन सी कोल जाओ? कौन सी कोल जाओ? चले के चांदा उसलाल जाओ, ठीक बा? मत रो मर्दे, ए मत काहे ना सब होई, मत रो सब हो मर्दे, जाई, हो जाई, टेंशन मत ले। टेंशन मत ली रहुआ। चले के चांदा उसला के गांव पर से भोले बाबू दुकान तो में। मनोकामना पूरा करे ना, ठीक बा, मत रही रोई मत, मत रही मत रही, रोई मत, हो ये चांदा सब हो जाई। चले के तब। हाँ बाबू चल चली चले के उसला जे चंदा का नगदे उड़ गेल बा ना। कितना भइल रे चंदा? चंदा उठिए गेल बा, चल दियन बाबा धाम। अभी तनी दुकान और टूटल बा। बाबा से कह दिए कि पाउच उच ना मारे के। अच्छा भांग के गोला तो मोरबे करी और का हो गई? ओ रे आदर सन ए आ गए बगल
ए भैया हाँ तनी एगो बूढ़ आदमी बा ठीक बा हाँ। वापस हम जाए के चाहता अच्छा तनी कुछ भगवान के नाम में दे दी कि बेचारा चल जाओ अब देखिए ना सब उसूल के आता है चौक पर से बुझली लाई के बेरा में चला होता लोग चांदा फांदा के आए बोनी रे बाटा आगो ले घेट काटा ए कुछ दे दी जन मन करे बेचारा बहुत गरीब आदमी बा गरीब बात हम का करी हम तो गरीबे बनी दे दी हटाई मत तने के ऐसा आदमी तो रोज आवत दे दे हमने के अपने हालत खराब है बाबा दी ठीक बात तो खोल के दी दी कुछ दी दे दे कितना लोग 500 ही देले बा रुका गल्ला सरी आयो तो पहले ए दुनिया का महाराज बड़े कंजूसाई करते ना आए 10 टकिया नहीं क्या हो 10 टकिया का होई 10 टकिया से बाबा दाम चल जाई हां लो वाह भगवान इनका भला करे ना अब बाबा के कहिए जे हमने के दुआ करी है हां एकदम ये साल बियाह हो जाई ठीक बा चलते हैं तब और आगे देख लो जा एनो मांग हां लो देखा था ना ए पैसा नगदे हो गइल बा जाए भर उनका हफ्ता हो गइल बा ठीक बा पैसा तो ढेर हो गल बा अब बुझाता कि चल जाए बाबा के नगर पर ढेर पैसा मिल गइल बाबू लोग तो सब कह दिले अब जात नहीं कपड़ा उपड़ा किने के बा तनी मिठाई उठाई लिया जाई अब ओकर बाद चल जाई तैयारी करके ढेर पैसा मिल गइल ढेर हो जाए सब मिठाई उठाई सब बाबा के दरबार सब हो जाए जाए उनकर गोर ओर लगले आए तनी सु मन के सहदा बाबा भगवान हमारा सब मिटा दे जय भोले बाबा हां चले के देखी ए दुकान तो बढ़िया बा हां लिया जाई यही में से हां साइज मिला था ये ना पूछना मेरे दुकान दुकान तो खोज ले ले ओके कपड़ा के बा भाई बोल जाए ए बाबा तुम्हें कपड़ा मिली कि ना कितना है ए बूढ़े आदमी बाटे 40-45 साल उम्र होइल बा अभी के ए हाफ पैंट गंजी ये नहीं चाहिए किधर का अच्छा चल दिखाई ना भैया देखा ना वो अरे बहुत जवान हो गई ठीक बा ना? सही अंतर ठीक बा इनमें से ले लोगे हां ठीक है हो जाई हो जाई हां और छोट हो जाता बड़का तले दी हां ठीक बा तने हेम के देखिए हमें हई हई ना हई बड़का बा ई बड़का बा हां हेवी बा कर बा होइल ए तनी गांछा गामछा के जम ये बा ए न बेसी करो 20 रुपए का सामान हां कैसे भाई गांछा अंतर पर 100 रुपया बाप रे मतलब बड़ी महंगा बा हो एक क्वालिटी खूब जबरदस्त बा बुढ़ा का माना आई ना चलो ठीक बा दे दी कौन पड़े सब मिला के पैसा बोली कितना होता पैसा ये बड़कावा भागता बोल दी ले ली पैसा मानी कि नगद बेरा भी हो गइल बा 380 रुपया कुछ कम बेसी ना आई मतलब भगवान के नाम एक तो चांदा उठला के बेचारा के भेजा तने भाई 50 दे ज्यादा हां अल्लाह 350 कितना पे घर पर हां ले ली ए तेरे से बचता ना हो जाई हां काफी बा बुढ़ा बहुत हो जाई चल के तब चलते लोग ना भाई चल कपड़ा उपड़ा तो किना गइल बा अब चले के तैयारी कर जाई भोले बाबा के आवत नहीं बाबा और गोर धरे हमार मनोकामना पूरा हो गइल बा पैंट शर्ट सब किनाइए गइल अब बाबा दम जाके तैयारी कर ली निकाय भैया हां क्या होता ए क्या होई देखा तो अपने मर्दे काम धाम कुछ होते नहीं थे अच्छा देखो ये भगवान बुला दिया ना हमने के बाबा हम सावन में रहे ही अलग बा यही में निकल जाए तो देखो कितना मस्त लागत है ना हां एकदम मस्त बा चंदवा मस्त लागता यार हां जबरदस्त बा बुझा का बारिश आई
भाई भैया अरे बाप, अरे झाड़ झड़ के तो टर्न जो रहो। हाँ बाबू लोग जाता नहीं। हाँ हाँ ए बार जाए घाट पर गाड़ी उड़ी पकड़े सवेरे बिहान बजे से निकले। तो देखिए जब भगवान से हमने तो मनोकामना हाँ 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 बाबू हाँ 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 तनी के जेल रहे हमार लाल। ठीक है तनी के तो आशीर्वाद से हमारे दर्शन होता बाबा के। होली खातिर तनी मांग के ले तने इनकर खातिर कौन के बिया हो जाए अगला साल। ठीक बा बाबू हो जाई हो जाई हो जाई हो जाई हो जाई हो जाई। चलो ठीक है, बढ़िया से मस्त मांग ले। एकदम। हाँ बाबू देखत रहिए बाबू। ठीक बा, ठीक देखिए हाँ, जाता नहीं हम। ठीक बजा, ठीक बाबू। जा आराम से जाइयो। SNC Films कुमार नवीन की प्रस्तुति। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। सुबह सुबह शिव का धाम अगले बंदे शिव का बोला जो है ओम नमः शिवाय। बिल्कुल 15 मिनट है। बम बोले भाई नहाने बोल बम आने बोले बोल बम क्या पानी बोल बम। मैं ठंड लग रही है बहुत ज्यादा। एक ही बड़ा करा ललित अपना, एक ही भोले खड़े दो मैंने भोले क्या हाल है? बोल बम क्या नहाओ बोल बम जय भोले की पानी है बोल बम बोल। ओम नमः शिवाय। जय भोले बाबा बाल बच्चा लड़का बेटा सब हमरा के भेजले पर हमको मनोकामना सब पूरा करम रहुआ। आशीर्वाद लेके बना के रखे फिर अगला बार आए भोले दर्शन करे हम जिंदा रहम तो फिर आए भोले बाबा। राव दरवाजा राव दर्शन हो गइल बा हमरा तो भागे खुल गइल बा। ओ आई हो बाबा। आप लोगों को अगर ये वीडियो अच्छा लगे तो कृपया करके लाइक और कमेंट और शेयर जरूर करें। सब्सक्राइब जरूर करें, SNC दबा के शेयर करें, नवीन की प्रस्तुति। कमेंट जबरदस्त करें। भोले बाबा का दर्शन करने जाइएगा सबका मनोकामना पूरा होगा। आप लोग अपना खुशी मन से हम लोग को लाइक कीजिए और हम लोग को कुछ दिखाने दीजिए। आप लोगों को अच्छा लगेगा तो इससे भी बढ़िया बढ़िया वीडियो हम लोग और आपको दिखाएंगे। की प्रस्तुति।